आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय डीजे कंचन राज, नीजो जोशीमा वैशाली। बढ़ल बा दोबारा पैसा जिया बराब दुखिया बेचारा बंद भइल शहर गाँव हो बंद भइल शहर गाँव मिले न काम जी जब कमाई न त खाई का गरीबा राम जी जब कमाई न त खाई का गरीबा राम जी कमाई न त खाई का मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। कमाई न त खाई घरवा के बेटा जाके फंस गइल टाउन में भूख ही त मरी गरीब लॉकडाउन में घरवा के बेटा जाके फंस गइल टाउन में भूख ही त मरी गरीब लॉकडाउन में थक गइनी हमारा के नाम जी जब कमाई न त खाई का गरीबा राम जी जब कमाई न त खाई का गरीबा राम जी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। आटा न चाउरिया पूछो बघारे भूखे बीमारी से गरीब काहे लड़े आटा न चाउरिया पूछो बघारे भूखे बीमारी से गरीब काहे लड़े राहुल मुकेश लागेला हवा के दाम जी अब कमाई न तो खाई का गरीबा राम जी जब कमाई न तो खाई का गरीबा राम जी। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।